सेव्यमान पावनाधिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिरन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवभक्तितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभो विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थितं समस्तलोकविग्रहं विनिग्मनोन्मनद्भीमकिङ्गिनीलसत्कटि पुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं परमपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितापमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादुयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मूर्तिदर्पणाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दुष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोपकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवन्यसन्ध्याध्रवम् इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकसम्पूर्णम् ऐक्यमन्त्र